जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, सब्सक्राइब करो आपके अपन यूट्यूब चैनल श्रद्धा भक्ति ला, अउ घंटी के बटन ला दबा के संगे संग ऑल नोटिफिकेशन ला घलो दबाहू, जेमे आप मन ला देखे बर मिलही रामायण भक्ति के गीत के वीडियो सबसे पहिली। नि रे ग, नि रे ग, नि रे ग म ग, नि रे ग म ग, नि रे ग म प रे सा, नि रे ग म प रे सा। ओम। या कुन्देन्दु तुषारहार धवला, या शुभ्र वस्त्रान्विता, या वीणावर दण्ड मण्डित करा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकराप्रभृतिभिः देवैः सदा वन्दिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा। प म ग रे ग नि रे ग, ग रे प म ग, प म ग रे ग नि रे ग, ग रे प म ग, स म ध नि म ध नि सा, नि सा नि ध म म भ प म ग रे सा, स म ध नि म ध नि सा, नि सा नि ध म म भ प म ग रे सा, ता ना गिड़ गिड़ ता धीरी ना, धिन ता धीरी ना, ता ना गिड़ गिड़ ता धीरी ना, धिन ता धीरी ना, गिड़ गिड़ ना ता, ता ना गिड़ गिड़, ता ना धी, ता ना धीरी ना, गिड़ गिड़ ना ता, ता ना गिड़ गिड़, ता ना धी, ता ना धीरी ना। प म ग रे ग नि रे, प म ग रे ग नि रे, प म ग रे ग नि रे, ग रे सा। सियावर रामचंद्र की जय। हे गजानंद गौरी के ललना, अउ अरजी हे बारंबार। सभा बीच मा पहुँचव देवा, पारत हवन गोहार। अउ रिद्धि सिद्धि हे तोर संग मा, तोर संग मा। अउ विघ्न विनाशनहार, विघ्न विनाशनहार। सिद्ध करव सब काज हमर हो, नमन हजारों हजार, नमन हजारों हजार, नमन हजारों हजार। बोल गणेश भगवान की जय। यहो मन भजो गणपति गणराज, कुमति कलश कटे। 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 ओ कुमति कलश कटे, बिगड़ी बात बने। यहो मन भजो गणपति गणराज, कुमति कलश कटे। हे! यहो मन भजो गणपति गणराज, कुमति कलश कटे। हे महादेव बाप पार्वती माई, केश शारदा पुनि पुनि गाई। पुनि पुनि गाई हो, पुनि पुनि गाई, पुनि पुनि गाई हो, पुनि पुनि गाई हो। लपकत सोंड़ पेट बड़ा भारी, गावत गावत जही विधि चारी। अरज कर जोरी हो गणराज, विनय कर जोरी हो गणराज। हे! यहो मन भजो गणपति गणराज, कुमति कलश कटे। यहो मन भजो गणपति गणराज, कुमति कलश कटे। हे मेवा के भोग लगे लड्डू कलेवा, मुसवा सवारी रिद्धि सिद्धि देवा। रिद्धि सिद्धि देवा, रिद्धि सिद्धि देवा, रिद्धि सिद्धि देवा, रिद्धि सिद्धि देवा। ओ सोहत चार भुजा एक दंता, स्वामी गजानंद दुर्बुद्धि हंता। अरज कर जोरी हो गणराज, विनय कर जोरी हो गणराज। हे! यहो मन भजो गणपति गणराज, कुमति कलश कटे। यहो मन भजो गणपति गणराज, कुमति कलश कटे। ओ कुमति कलश कटे, बिगड़ी बात बने। यहो मन भजो गणपति गणराज, कुमति कलश कटे। हे! यहो मन भजो गणपति गणराज, कुमति कलश कटे। यहो मन भजो गणपति गणराज, कुमति कलश कटे। यहो मन भजो गणपति गणराज, कुमति कलश कटे। बोल गणेश भगवान की जय। सियावर राम चंद्र शंकर हरि ओम। लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरं तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। सिया सिया सुमिरत राम जी, सिया सुमिरहि सिया राम। युगल नाम सबहि जपे, लहहि परम विश्राम। तुलसीदास जी के पद कमल बारंबार मनाओ। गुण गावो सिया राम के, गुरु हनुमत होहु सहाय। त्रिकालज्ञ सर्वज्ञ तुम, गति सर्वत्र तुम्हारी। कहहु सुता के दोष गुण, मुनिवर हृदय विचारी। बोल सियापति रामचंद्र की। जय। आओ, परम श्रद्धेय समुपस्थित संतवृंद, भगवत कथा रसिक प्रेमी, श्रोता महानुभाव, भक्तिमती माताओं, छोटे छोटे बच्चों और ये मानस मंच के संचालन करैया उद्घोषक महोदय जी, आप सबके चरण कमल में हमर ये नवज्योति बजरंग मानस परिवार ग्राम सिरसिदा के छोटे छोटे लइका मन के द्वारा आप मन ल कोटि कोटि नमन हे, वंदन हे। आवन, मानस के प्रथम सोपान बालकांड, दोहा क्रमांक 66 जो है अपन भाग्य में प्राप्त होय हे, जिहाँ चर्चा करना है। अउ आप सब जानत हव कि मानस के बालकांड में बाबा संत साहेब तुलसीदास जी महाराज जो है वंदना भी करथे तो माँ भगवती पार्वती और भगवान भूत भावन के। कथा भी प्रारंभ होथे तो भगवान भूत भावन के ही कथा प्रारंभ होथे। एकर बहुत अकन कारण है, है ना? पहिलीच कथा इकर मन के काबर लिख दिस होही, है ना? पहिलीच ले जब रामचरित्र मानस हरे तो भगवान भूत भावन के कथा काबर पहिली ले चालू कर दिस होही? एकर बहुत बड़े वंदना भी भगवान भूत भावन के, भवानी शंकरो विश्वास, श्रद्धा विश्वास रूपिणो, है ना? वरुणानाम रसानाम संदापि शुरू से चालू करथे, देखा, है ना? एकर बहुत बड़े कारण है। राम कथा सुने बर ना, जब तक से जीवन में श्रद्धा और विश्वास नहीं जागही, तब तक राम कथा सुने के कोई फायदा नहीं है। राम कथा सुने बर आए हस त ओमे श्रद्धा घलो होना जरूरी है, विश्वास घलो होना जरूरी है। भगवान भूत भावन जो है साक्षात विश्वास के प्रतीक है और दाई भवानी जो है, पार्वती जो है श्रद्धा के प्रतीक है। देखो, जेकर वंदना पहली मानस में, है ना? राम कथा सुनना है, राम कथा ला जानना है, राम जी ला जानना है, तब जीवन में पहली श्रद्धा और विश्वास होना बहुत जरूरी है। देखो, एक ठक कथा निकल गे है सती रूप में, देखो, है ना? सती के रूप में कथा निकल गे है एक ठक, सती रूप में श्रद्धा नहीं जागिस, विश्वास नहीं बनिस, देखो, है ना? विश्वास नहीं बन पाइस। यहाँ तक सती ला प्राण तजना पड़िस। कहाँ? दक्ष के यज्ञ में जा करके, है ना? ये दक्ष पुत्री रिहिस पहली सती जो है, दक्ष के मतलब होथे अहंकार। अहंकार व्यक्ति कर कन्हो श्रद्धा विश्वास जागही गा? पूछथंव मैं तुमन ला, अहंकारी व्यक्ति कर कन्हो श्रद्धा विश्वास जागही ओ दाई हो? नहीं जागे, है ना? अहंकार रिहिस, अभिमान रिहिस कि मैं अतेक बड़े दक्ष के पुत्री हूँ, मैं अतेक बड़े ज्ञान के पुत्री हूँ, ज्ञान के अहंकार, है ना? और यही अहंकार के कारण मानस के कथा प्रसंग निकल चुके हैं। आप ल जनाए बर, बताए बर ये बात ल चर्चा में रखत हूँ कि एक बार त्रेता युग माही शंभु गयो कुंभज ऋषि पाही, संग सती जग जननी भवानी, पूजेहु ऋषि अखिलेश्वर जानी। एक बेर के कथा, भगवान भूत भावन कहाँ कैलाश पर्वत से उतर करके वो कुंभज ऋषि के आश्रम में कथा सुने बर गिस। कथा भगवान शंकर सुनिस, सती ल घमंड होय कि मैं अतेक बड़े सागर कर कथा सुनथंव त एक कुंभज, देखो, कुंभज ओला कथे, कुंभ माने बड़े जान घड़ा, अउ ओकर ले अउ छोटे होथे, तेला कुंभज कथे। छोटे से नानचुन घड़ा कर मैं का कथा सुनहूँ, है ना? देख, ये अहंकार हो गे। राम कथा नहीं सुनिस तेकर फल का प्राप्त होय हे, आप सब ला पता है, है ना? कहाँ जन्म ले हे? पहली दक्ष महाराज कर जन्म ले हे, ज्ञानी, अतेक बड़े ज्ञानी, पर अहंकार रहिस, ज्ञान में अहंकार होथे, है ना? अउ अभी जन्म ले हे ते कहाँ? हैं? शैलपुत्री, है ना? हिमालय के गोद में जन्म ले हे हिमांचल। देखो, हिम के मतलब होथे बर्फ, अउ बर्फ ह होथे कठोर घलो होथे अउ तरल घलो होथे। देखो, है ना, पथरा हिमांचल पहाड़ पर्वत में पैदा होय हे। पहली बहुत बड़े जगह पैदा, ज्ञान में पैदा, अब कहाँ पैदा? पत्थर में पैदा, जड़ में पैदा, है ना? जे अपन आप ल छोटे समझ जथे, जे अपन आप ल कहीं भी रहे, भगवान के कथा कथा ये सोच करके श्रवण करथे, अपन आप ल छोटे जड़ के बरोबर, जैसे हिमांचल महाराज के बराबर समझ जथे, तौन ह कथा सुन सकथे अउ कथा के आनंद ले सकथे अउ कथा में विश्वास अउ श्रद्धा जाग सकथे। अउ कहीं दक्षता हासिल करके हम कथा सुनबो, जैसे दक्ष पुत्री सती जैसे कथा नहीं सुनिस, वैसे हम दक्षता लेकर के, ज्ञान लेकर के अब कथा सुनबो, तो हमला कथा के अनुभव नहीं हो सके, कथा के सही फायदा नहीं हो सके। कथा का चीज है, है ना? ये जगह का चलत हे, कथा प्रसंग में आप ल ले आथंव। सती जो है दक्ष के यज्ञ में जाकर के अपन योगा अग्नि से शरीर ल जलाए के बाद में भगवान से वर मांगे रथे, "सती मरत हरि सन बर मांगा, जनम जनम शिव पद अनुरागा", है ना? तही कारण हिम गृह जाई, जनमी पार्वती तनु पाई। देखो, तेकरे कारण सती जो है हिमांचल महाराज के घर में जाकर के जन्म ले चुके हैं। अउ उही दरमियान में नारद महाराज वहां पहुंचे हैं। नारद महाराज के सामने हिमांचल महाराज जो है आथे, कथे, "महाराज, आप त्रिकाल हो, त्रिकालज्ञ सर्वज्ञ तुम, गति सर्वत्र तुम्हारी" किहिस। देखो, आप त्रिकालदर्शी हो, सर्वज्ञ हो, है ना? जो तोर गति है वो सर्वत्र है, सब जगह व्याप्त है, है ना? कहु सुता के दोष गुण, मुनिवर हृदय विचार। ए लइका के कइसन दोष हे, कइसन गुण हे, ए विचार के बताओ न महाराज के पूछत हे। आवन एक कनिक भजन गावन, पुनः चर्चा करे के प्रयास करबो। बोल सियापति रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। हे! आ संगी राम लगा ले, भजले तैं सांझ बिहाने। आ संगी राम लगा ले, भजले तैं सांझ बिहाने। मन ला भक्ति मा बांधे रे, संगी तोर भक्ति के, संगी तोर भक्ति के संग संग तर जाही रे तोरे जिया। हे! आ संगी राम लगा ले, भजले तैं सांझ बिहाने। आ संगी राम लगा ले, भजले तैं सांझ बिहाने। मन ला भक्ति मा बांधे रे, संगी तोर भक्ति के, संगी तोर भक्ति के संग संग तर जाही रे तोरे जिया। सत्संग मा तुलसी जी के बानी के फुहार परे, तर जाबो भवसागर ला राम पतवार धरे। सत्संग मा तुलसी जी के बानी के फुहार परे, तर जाबो भवसागर ला राम पतवार धरे, राम पतवार धरे रे। संगी तोर बैना के, संगी तोर बैना के संग संग तर जाही रे तोरे जिया। हे! आ संगी राम लगा ले, भज ले तैं सांझ बिहाने। आ संगी राम लगा ले, भज ले तैं सांझ बिहाने। मन ला भक्ति मा बांधे, संगी तोर भक्ति के, संगी तोर भक्ति के संग संग तर जाही रे तोरे जिया। ओ हो, ओ हो, ओ हो, हो। त्रिकालज्ञ सर्वज्ञ तुम हो राम, गति सर्वत्र तुम्हारी हो रामा। कहहु सुता के दोष गुण हो राम, मुनिवर हृदय विचारी हो रामा। सत्संग मा तुलसी जी के बानी के फुहार परे, तर जाबो भवसागर ला राम पतवार धरे, राम पतवार धरे। संगी तोर बैना के, संगी तोर बैना के संग संग तर जाही रे तोरे जिया। हे! आ संगी राम लगा ले, भज ले तैं सांझ बिहाने। आ संगी राम लगा ले, भज ले तैं सांझ बिहाने। मन ला भक्ति मा बांध रे, संगी तोर भक्ति के, संगी तोर भक्ति के संग संग तर जाही रे तोरे जिया। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। त्रिकालज्ञ सर्वज्ञ तुम, गति सर्वत्र तुम्हारी। कहु सुता के दोष गुण, मुनिवर हृदय विचारी। देखव, मैं आप ला पहली संकेत कर देंव कि राम कथा सुनना है तो बड़ा श्रद्धा और विश्वास के साथ राम कथा सुनना है। श्रद्धा नहीं जागिस, विश्वास नहीं में भी श्रद्धा ह जागबे नहीं करिस विश्वास के प्रति। देखव, तेकर सेती सती ल, देह ल त्याग करके पर्वत हिमांचल महाराज के घर में जन्म लेना पड़े हे अभी, है ना? पर वर मांग डरे हे, है ना? जिही मोर पति रही तौने मोर पति होही, है ना? जनम जनम लगे रगड़ हमारी, बरौं शंभु न तो रहौं कुंवारी। नारद महाराज के चरण में लान करके वो कन्या ल रख दे, महाराज, एकर दोष अउ गुण का हे, कइसन कइसन एकर लक्षण हे, एकर भाग्य कइसन हे, महाराज पूछत हे। देखव, जइसे आजकल हमू मन करथन, है ना? कइसे करथन? लइका जनम धरथे ना, त हमू मन कोई ब्राह्मण उकर जाके ओकर जनम पत्रिका बनाथन। पर मोर विशेष एक संदेश हे, जनम तिथि ते लिख के रख ले, जनम पत्रिका मत बनवा, दुनिया भर के आडंबर मत बनवा, है ना? अच्छा अच्छा है तब अच्छा, और कहीं खराब निकल गए तो, है ना, जीवन में बार बार वो बात जो है लगे रही, है ना? कई झन पूरा लिस्ट निकलवा देथे कि कैसन होही आगे चलकर, कभी मत बनवाना चाहिए। किस्मत में जो होना है वो होगा, है ना? एकर बनाए से अच्छा है तब अच्छा, और जब कहीं खराब निकल गए तो, है ना? हमर छोटे व्यक्ति आदमी, छोटे दिल वाला व्यक्ति तो वही सोच में मर जाबो, है ना? पर आज हिमांचल महाराज घलो माँ भगवती ला लान करके रख दे हे कि महाराज, आप त्रिकालदर्शी हो, तीनों काल के जानने वाला हो। और मानस के अनुसार तो मैं आप ला साफ शब्द में कहता हूँ कि मानस के प्रारंभ भी होय हे वर्णानाम, है ना? वर्णानाम अर्थ रसानाम, वर्णा, व अक्षर से चालू होय हे, वर्ण से चालू होय हे, वर्ण, है ना? और समाप्त भी होय हे तो आखिरी वा अक्षर में समाप्त होय हे, मानवा, है ना? उत्तरकांड के अंतिम देखो, मानवा, और शुरू जब प्रारंभ होय तो व अक्षर से, वर्णानाम अर्थ सार, है ना? वर्ण और मानव के बीच में कर्म जो है वो महान है। हम जैसन जैसन वर्ण के हन, है ना, जो वर्ण में हम पैदा ले हन, ऐसे तो हर व्यक्ति चार वर्ण में बांटे जा सकथे, ये भी कहता हूँ मैं, है ना? चार वर्ण है, चार आश्रम है, पर हर व्यक्ति ह, देख, जाति प्रथा बाद में होही, है ना? हर व्यक्ति ह चार आश्रम में, चार वर्ण में बांटे जा सकथे। और मानस जो लिखथे कि वर्ण और मानव के अंदर में जो सबसे बड़े बात है, वो कर्म के बात है। कर्म सबसे सार है, है ना? कौन सुख दुख कर दाता, निज कृत कर्म भोग सब भ्राता। संसार में कोई किसी को सुख देने वाला है, न कोई किसी को दुख देने वाला है। कर्म के अनुसार फल प्राप्त होथे। ये मानस के कहना है, है ना? आज हिमवंत महाराज जो है लान करके वो माँ भगवती ले रख दे हे कि महाराज, आप तीनों काल के बात जानने वाला हो, त्रिकालदर्शी हो, भूत भविष्य वर्तमान के बात जानने वाला हो, आप सर्वज्ञ हो, है ना? गति सर्वत्र तुम्हार, और आपका पहुंच भी जो है सर्वत्र है, माने सब जगह पहुंचना है आप ला, सर्वत्र पहुंच भी है नारद महाराज के। नारद महाराज साक्षात भगवान के मन ए कही पहुंच में, है ना? भगवान के मन हरे नारद ह। जहां भगवान के मन होथे, वो नारद पहुंच जथे। वो नारद के गति घलो पूरा सर्वत्र है, समान, सब जगह पहुंचने वाला है और तीनों काल के बात जानने वाला। ये सोच करके हिमांचल महाराज जो है कन्या ला ला करके रख दे, कथे महाराज, कहो सुता के दोष गुण, है ना? देखो, जीवन में दोष और गुण, बात बहुत सुंदर रखे है, है ना? पर बात समझ में आथे कि दोष और गुण? अरे, दोष और गुण तो संसार में जोड़ के बने ही है ना, है ना? देखो, दोष और गुण जो है संसार में जोड़ करके ही बने हैं। अभी आप, अब एक कथा, एक जन्म की कथा निकल चुके हैं, सती जन्म की कथा, है ना? एक कनिक बर दोष लग गे, एक कनिक बर कथा नहीं सुनिस तेकर सेती। देख, सबके जीवन में दो पक्ष होथे, है ना? सबके जीवन में दो पक्ष होथे, एक पक्ष जहाँ वंदनीय हो जाथे और एक पक्ष निंदनीय हो जाथे। कतको अच्छा काम करने वाला व्यक्ति नानचुन दोष कहूँ लग जाथे ना, जीवन जो है निंदा के पात्र हो जाथे। सती के जीवन निंदा के पात्र हो गे। देखो, एक कनिक दोष के कारण, है ना, भगवान भूत भावन के बात नहीं मानिस और बात नहीं मान करके सती जो है भगवान राम के परीक्षा ले बर चल दिस। देखो, का कारण? भगवान शंकर के बात ला नहीं मानिस, पति के बात ला नहीं मानिस, वहाँ ब्रह्म कथा ला नहीं सुनिस, तेकर कारण। और छोट नानचुन दोष जो है बहुत बड़े बात बन गे। तो जीवन में दोष, गुण और दोष, है ना, ये तो लगे हुए हैं ना। कहहिं वेद इतिहास पुराना, विधि प्रपंच गुण अवगुण साना, मानस में लिखे है। ये तो विधाता के प्रपंच में संसार जो बने, संसार के सृष्टि जो होय है, वो गुण और दोष के ही आधार पर सृष्टि होय है। वेद पुराण शास्त्र के बखान करथे, कहहिं वेद इतिहास पुराना, विधि प्रपंच गुण अवगुण साना। गुण और अवगुण ला सान करके ही बनाए गए हैं, है ना? और यहाँ हिमांचल महाराज कथे कि कहो सुता के दोष गुण, है ना? महाराज, ये लइका के कौन से ऐसे दोष है, कौन से ऐसे गुण है, ओला बताओ ना। हाँ? मुनिवर हृदय विचार, हृदय में विचार करके बताओ महाराज, अब देखव, ये लइका के गुण अउ दोष, सबके जीवन में गुण अउ दोष हे दाई हो, है ना? सबके जीवन में। अइसन बात नहीं कि ये बहुत बड़े गुणवान हे, अइसन बात, बहुत बड़े ज्ञानी व्यक्ति के पास भी अवगुण हे। काबर ये संसार के रचना ये हे। अब एक ठक उदाहरण देहूँ, आप ला समझ आ जाही ये बात ह कि सही बात हरे कि नो हे, है ना? कइसे एक ठक उदाहरण, अभी चलत ते का पाख हे गा? चैत लगिस का जी? का पाख हे दाई हो? शुक्ल पक्ष के कृष्ण पक्ष हे वो? हैं? मोर तक आवाज नहीं आवत हे। चैत लग गे हे का? लग गे हे ना का चैत? शुक्ल पक्ष के कृष्ण पक्ष हे कथों? अंजोरी बोर अंधियारी वो? कोनो नहीं बताय गा। हैं? मैं अच्छा ओला नहीं जानत हों, झन जानव, एक ठक बता दव। अंजोरी पाख में चंदा जादा उथे कि अंधियारी पाख में चंदा जादा उथे? ले बताओ, कते पाख में जादा उथे? ख्याल करे हो कोनो गा? हैं? आवाज समझ नहीं आत का कहत हों ते ह, पर मैं कहत हों दूनों पाख में बरोबर चंदा उथे, बरोबर, कहूँ पाख में कमती जादा नहीं हुए चंदा ह। हाँ। अंजोरी पाख में घलो ओतकीच उथे अउ अंधियारी पाख में घलो ओतकीच उथे। पर एक ठक ल काबर कहि दिस अंधियारी कृष्ण पक्ष, अउ एक ठक ल काबर कहि दिस शुक्ल पक्ष? नाम भेद विधि कीन्ह, विधाता नाम ल भेद कर दिस। हाँ। दूनों पाख में सम प्रकाश, सम प्रकाश दुई पाख दुही लिखे मानस में। दूनों पाख में बरोबर प्रकाश हे ना, पर नाम ल अलग-अलग कर दे हे। देखो, एक ठक ल हमू मन कहत हन, नहीं जानन तहू मन कहत हन अंधियारी, है ना? एक ठक ल अंजोरी, एक ठक ल कृष्ण पक्ष अउ एक ठक ल शुक्ल पक्ष। अइसने संसार हे पूरा। देखो, सबकर गुण अउ दोष सब जगह हे। कहहु सुता के दोष गुण, मुनिवर हृदय विचारी। ए मुनि महाराज नारद जो हे विचार करत हे, आवन हमन एक ठक भजन गावन, पुनः विचार करे के प्रयास करबो। बोल सियापति रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। राम। का मानस पढ़बे, का पोथी गढ़बे, का मानस पढ़बे, का पोथी गढ़बे। दुनिया माया के माया म भुला गे, दुनिया माया के माया म भुला गे, दुनिया माया के तैं माया म भुलाए, तैं का मानस पढ़बे। दुनिया माया के तैं माया म भुलाए, तैं का पोथी गढ़बे, का मानस पढ़बे, का पोथी गढ़बे। बांध लेबे गा संगी तैं भक्ति भजन मा मन ला तो। बांध लेबे गा संगी तैं भक्ति भजन मा मन ला तो। नइ जावय, नइ जावय तोर संग मा रे, रुपया पइसा अउ धन हा तो। नइ जावय, नइ जावय तोर संग मा रे, रुपया पइसा अउ धन हा तो। अभी हवे बेरा तैं झन कर नादानी, तैं का मानस पढ़बे। अभी हवे बेरा बेरा, तै झन कर नादानी, तै का पोथी गढ़बे, का मानस पढ़बे, का पोथी गढ़बे। कहा मुनि बिहँसि गूढ़ मृदु बानी, सुता तुम्हारी सकल गुण खानी। सुंदर सहज सुशील सयानी, नाम उमा अंबिका भवानी। सब लक्ष्मण संपन्न कुमारी, होइहैं संतत पियहि पियारी। सदा अचल यहि कर यहि वाता, यहि ते जसु पै हहि पितु माता। अभी हवे बेरा, तै झन कर नादानी, तै का मानस पढ़बे। अभी हवे बेरा, तै झन कर नादानी, तै का पोथी गढ़बे, का मानस पढ़बे, का पोथी गढ़बे, का मानस पढ़बे, का पोथी गढ़बे। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। कह मुनि बिहँसि गूढ़ मृदु बानी, सुता तुम्हारी सकल गुण खानी। नारद महाराज देखत हे, है ना, ये लइका कइसे हे? कोन? दाई भगवती पार्वती ला। कह मुनि बिहँसि गूढ़ मृदु बानी, सुता तुम्हारी सकल गुण खानी। है ना? नारद महाराज कथे, भैया, आनंद में भर गे नारद महाराज, देखत हे, है ना? आनंद में भर गे, काबर जान रहिस हे साक्षात जगदम्बिका हे, जगत के माता हे, है ना? जेकर भूत भविष्य वर्तमान ला देखत हे नारद महाराज, है ना? मन ही मन आनंद होगे, हंसे लगिस नारद महाराज जो हे, मुस्कुराए लगिस, वाह, कितना बड़ा सौभाग्य है कि जगत के माता के लक्षण देखत हवं, कितना बड़ा सौभाग्य। कथे महाराज, सुता तुम्हारी सकल गुण खानी, सब गुण के खान हे महाराज, सकल गुण के खान। देखो, अइसने लइका होथे ना गुणवान, तो माता पिता के छाती फूल जाथे, नाम रोशन कर देथे संसार में, है ना। पर बेटी मन के लिए तो मैं और विशेष रूप से कहूँ कि एक जगह नहीं, दू जगह के नाम रोशन करथे, है ना। एक तो मइके पक्ष के नाम रोशन, दूसरा ससुरा पक्ष के नाम रोशन करथे, तीन दो पक्ष के नाम रोशन। बेटी मन के लिए विशेष, बेटा मन तो सिर्फ अपन परिवार के नाम रोशन करथे, पर बेटी मन दो पक्ष ला सुंदर प्रकाशित करथे, सुंदर उज्ज्वल करथे। आज हिमांचल महाराज के घर में जगत जननी पार्वती के जन्म और नारद महाराज जो हे देखत हे ओकर भूत भविष्य वर्तमान देखत हे कि कइसन हे, है ना। कहु मुनीस बिहँसि गूढ़ बानी, है ना, सुता तुम्हारी सकल गुण खानी, सकल गुण के खान, है ना। अभी आप ला कहत रहेन, गुणवान के पास अवगुण भी रथे, अइसे कहत रहेन। देखो, रथे, नइ रहय, अइसन बात नो हे, है ना? तो संसार के रचना हरे ना, संसार के रचना विधाता के प्रपंच, ये सब चीज हा, जे गुण अउ अवगुण ला जोड़ करके बनाए हे, है है ना? पर एक ज्ञानी जो हे, एक गुण, एक ऐसे गुण हे, जो पूरा संसार ला सुख देथे, है ना? और एक झन अइसन गुणवान, गुणवान होए के बाद संसार ला घलो दुख देथे, है ना? तो ओकर साथ जुड़े हे। जैसे जैसे जीवन में सेवन करबे जी, वैसे वैसे फल प्राप्त हो जाथे, है ना? जे चीज के ज्यादा सेवन करबे, रोज दिन पथरा में घलो पानी रितोत रहिबे ना, तो पथरा घलो कच्चा हो जाथे, है ना? होथे कि नहीं होय? पथरा घलो कच्चा हो जाथे, रोज दिन रितोत रह पानी ला। वैसने संसार में जैसे जैसे आप संगत करबे, अच्छा संगत करबे तो अच्छा गुण प्राप्त होथे, और खराब के संग में अगर चलबे तो खराब हो जाथे। आदमी आए के बाद ही, संसार में आए के बाद ही बिगड़थे भाई। हाँ, ऊपर से बिगड़े बुगड़ाए नहीं आय, मैं तो बिल्कुल नहीं मानंव ये बात ला कि ऊपर से बिगड़ के आ गे हे कहिके, है ना। मैं तो कहता हूँ कि ऊपर से जब आथे ना, परमात्मा जब संसार में भेजथे ना, तो हम स्वच्छ कोरा कागज बरोबर रथन, साफ रथन, निर्मल रथन। और लइका में का गुण अवगुण हो सकथे, बताओ तो, हैं? वो तो यहाँ हवा लगी संसार की, हो गई बारह बाट वाला बात है ना, है ना? संसार के जब हवा लग जाथे तो बारह बाट हो जाथे। वो ऊपर से जब आथे ना परमात्मा, जब जीव ल भेजथे तो स्वच्छ जीव रथे, वो स्वच्छ रथे, है ना? अब पानी गिरथे तब देखे हो दाई हो, पानी ऐसे झोंक ले ऊपर में साफ रथे, पर उही पानी ह जैसे एक पृथ्वी परे के बाद में एकदम मैला हो जाथे, है ना? काबर? ये संसार के दस्तूर हे, नियम हे कि संसार में आए के बाद जीव जो है कई भांति से बिगड़ जाथे। नारद महाराज कहिस कि महाराज, तोर कुमारी जो है वो तो सकल गुण के खान है, सकल संपन्न गुणवती है, सुंदर सहज सुशील सयानी, नाम उमा अंबिका भवानी। नारद महाराज जो है माँ भगवती के नामकरण करथे कि नाम उमा अंबिका भवानी। देखो, तीन ठोक नाम नारद महाराज तुरंत दे दिस कि महाराज, बड़ा सुशील है तोर लड़की जो है, बड़ा सुंदर है, बड़ा सहज होही, बड़ा सयानी होही, बड़ा चतुर होही, है ना। एकर नाम महाराज, है ना, उमा नाम से जाने जाही, अंबिका नाम से जाने जाही, भवानी नाम से जाने जाही। तीन नाम नारद महाराज जो है माँ भगवती के नामकरण करथे। देखो, गुण ला, जीवन में गुण, सबके पास गुण होना चाहिए, गुणवान बनना चाहिए। गुण के बहुत बड़े महत्व है, है ना? पर गुण प्राप्त करे के बाद में कई एक आदमी बिगड़ जाथे। एक ठो बात मोला सुरता आ जाथे, देखो, है ना, एक बात सुरता आ जाथे, मैं कहि देत हूँ बात ला। तुंहर गांव महाराज तो नहीं है ना? अउ होही तब फिर मैं नहीं जानों भाई, है ना? एक झन महाराज रहिस, महाराज के तीन झन लइका, तीन झन रहय ओकर टूरा मन ह, है ना? महाराज रोज दिन भागवत पुराण पढ़े और भागवत पुराण पढ़ के आय, अउ आय तो उही पैसा में खर्चा चलाय वो महाराज। अब पहिली महाराज मन के ड्रेस ल जानत घलो हो जी, है ना? सलूखा पहिने बिचारा मन अउ धोती पहिने, वो सलूखा म निकाले घर में आ, उही पैसा हरे रहय, खूंटी म टांग दे। वो तीनों झन लइका अतेक चंडाल निकले रहय, वो महाराज घर के लइका मन ह, सलूखा के पैसा ल हेरे, वो तीनों झन लइका मंदिर रेंग दे, मंदिर। भगवान के दर्शन करे वाला मंदिर के बात नहीं होथे भैया, है ना? येला आजकल के मन मंदिर कथे, सांझ कुन बेरा होथे, चल ना कहीं मंदिर डहर चलबो जी कथे, ते मंदिर के बात हे। देखो, कथे भाई उसने मैं सुने हों, है ना, संझा बेरा होइस नहीं त चल ना एक कनिक मंदिर डहर जाबो, है ना, वो भगवान के मंदिर डहर नहीं भैया, है ना, वो मंदिर हरे लंबा वाला मंदिर, है ना। तीनों झन टूरा मन जाय अउ जाके बस रोज पिए अउ पी खा के मस्त, है ना। देखो महाराज घर के, वो कथा भागवत पढ़इया महाराज, देखो अइसन संस्कारी महाराज घर कइसन धूर्त लइका निकल गे, तेला अब सोचव तुमन, बड़ा सोचे के बात होगे महाराज। ओकर बुद्धि काम नइ करे, मैं का बतावंव लइका मन ल रे। हाँ, महाराजिन हलाकान रहय, काबर रोज दिन मन जाय भट्ठी, रोज भट्ठी, हाँ, रोज जाय अउ रोज पी पुआ का दू चार ठो कुकरी अंडा ल घलो खिसा म धर ले रहय, है ना। कहूँ कर गिर के सबो फुट फुटा जा रहय, पूरा बोहावत आय मन, है ना। महाराज के बुद्धि खराब होगे रहय, का बतावंव अइसन लइका मन ल रे, है ना। एक दिन महाराज भड़किस बड़ जोर से जी, हाँ, अरे लइका हो, कथे, हाँ। तुमन बाम्हन घर जनम धरे हो रे, तुमन ला शर्म नहीं आय, बेशरम जइसे लइका पैदा होगे हो। हाँ। रोज दिन दारू मंद पियत हो, कुकरी अंडा खात हो, शर्म आना चाही तुमला। अरे कहूँ जगह जाके ज्ञान तो सीख जातेव, गुण प्राप्त कर लेतेव, काकरो कर जा करके, किहिस महाराज। अउ नशा म तीनों झन रहा जी, अउ नशा म रहा त ददा ज्ञान सीखे ल कथे रे, चल तो गुण सीखे ल कथे, कहूँ कर गुण खोजबो रे, कहूँ कर ज्ञान खोजबो कहात हे। ये दूनों झन, तीनों झन टूरा मन ह कहा, ददा ज्ञान, ज्ञान कहि दिन भर चिल्लाथे, गुण, गुण कथे, काला कथे गुण अउ ज्ञान? चलो कहूँ कर पूछबो कहाथे, कहूँ कर सीखबो हमन ह गुण अउ ज्ञान ला, है ना? अउ नशा म तीनों झन लइका मन निकल दिस गा। हाँ, ये दे तुहरे दे, का कथे जी? ये नाम भुलावत हे। जतमई कस जंगल में गा। हाँ, जंगल डहार निकल दिन तीनों झन लइका मन रेंगत रेंगत जतमई डहार भैया। हाँ। अउ जंगल में निकलिस त एकदम घना घोर जंगल में पहुंच गो। जैसे घना घोर जंगल में पहुंचिस त तीन झन महाराज मन तपस्या करत रहा, देखो। हाँ, तीन झन महाराज मन बइठे रहा। अउ ये तीन झन अहू मन रहा ना, तीनों झन जाके पूछथे, महाराज, आप मन कहीं गुण जानथव जी, कहीं ज्ञान जानथव? काबर बेटा? हमन ज्ञान सीखबो कथन गा, गुण सीखबो कहिथन, काकरो कर कोई गुणवान मिल जाय, ज्ञानी मिल जाय, त ओकर मन कर जाके सीखबो कहिके आए हन जी, अइसे कथे। हाँ, बहुत बड़े गुण जानथन बेटा, अइसे कथे। का गुण जानथव महाराज, किहिस। तो कथे, वो पहली वाला महाराज कथे, बेटा, ये संसार में कई एक जीव जो हे मर मुरा के मर जाथे, ओकर हड्डी गुड्डी सब छरिया जाथे, हाड़ा मांस सब छरिया जाथे, तेला मैं जोड़े के मंत्र जानथंव बेटा। किहिस, देख, जोड़े के मंत्र जानथंव, बढ़िया मंत्र जानथस महाराज, कहा हे, है ना? बस सिखो दहू का महाराज? हाँ, कथे मैं सिखो दहूँ बेटा, अइसे देखा, सिखो दहूँ रे। हाँ, सिखो दहूँ किहिस, ओतकी बेर ले ओकर मन में देखा अभी अहंकार होय चालू हो गे। कहाथे ओहा, बढ़िया हे महाराज हे, ए मंत्र ल मैं कहूँ सीख गेंव ना, ए मंत्र ल कहीं मैं सीख गेंव त पूरा हॉस्पिटल बंद हो जाही। हाँ, ये सब हाड़ा गोड़ा ल मिही जोड़े के काम करहूँ ना, कहा दे। ले महाराज मोला सिखो दे, किहिस ओकर कर जो सीखे के चालू कर दिस। दूसरा महाराज कर दूसरा लइका जाथे, तुमन का मंत्र जानथव महाराज? वो कथे महाराज, बेटा, ये हाड़ा गोड़ा ल जोड़ देथे ना पहली वाला ह, तहन मैं ओमे चमड़ी, मांस, खून, ऊन सब भर देथों, एकदम तंदुरुस्त कर देथों, कहि दिस। हाँ। बढ़िया मंत्र जानथव महाराज। हाँ, मोला बताहू का? हाँ, सिखो दहूँ बेटा। वो दूसरा वाला हो, चमड़ी, खून, पीप, मांस पूरा भरे के मंत्र सिखाथे। अउ तीसरा वाला कर तीसरा ह जाके पूछथे, तुमन का मंत्र जानथव महाराज? दूनों झन तो सीखे के चालू कर दिस, अब मैं ही बाँच गे हँव। अरे महूँ जानथँव बेटा, मैं तो ओकर मन ले बड़का मंत्र जानथँव रे। का मंत्र जानथव महाराज? अरे ये मन ह ना, ये हड्डी वड्डी जोड़ के ये ढांचा बना देथे, ये चमड़ी, मांस, पीप, खून भर देथे, त मैं ह जीव डारे के मंत्र जानथँव रे, कहिथे। जीव डारे के मंत्र जानथँव, संजीवनी मंत्र जानथँव बेटा, कहिथे। वाह, त आखिरी वाला फायदा म हों कहाथे, है ना? मैं आखिरी वाला ह फायदा म हों, ये मंत्र ल मोला बता दे न महाराज, कथे, हाँ, सिखा देहूँ बेटा, कहिस देखा। अब सिखाथे तीनों झन लइका मन मंत्र सीखिस, दो चार महीना रहिन महाराज कर, अउ जब सीख गे तब महाराज मन कथे, बेटा तुमन मंत्र ल जान गेव रे, अब जाव अपन अपन घर जाव, कहिस। हाँ, तुमन मंत्र ल जान गेव, ये ज्ञान ल जान रहे हो, ये गुण ज्ञान के अपमान मत करहू बेटा, ये ज्ञान के अच्छा समय में सदुपयोग करहू, दुरुपयोग मत करहू बेटा, कहि चेता के भेज दिस देख। हाँ, ज्ञान के सदुपयोग होना चाहिए, है ना? दुरुपयोग नहीं होना चाहिए। जे ज्ञान के दुरुपयोग होथे, वो ज्ञान ह ज्ञान नो हे, अज्ञान में गिनती आथे। ये लइका मन ल महाराज कथे, बेटा, ये ज्ञान के, ये गुण के सदुपयोग करना बेटा, सही समय में सही काम करना, है ना? लइका मन आवत हे तीनों झन जंगल ले जंगल, बहुत बड़े मंतर पा गेन कहिके एकर मन में अभिमान भर गे। जइसे भी आप कथा प्रसंग पाछू डहार ढकलत रहे हो ना, सती वाला प्रसंग, वइसने अभिमान हो गे लइका मन ला। हाँ, अतेक बड़े मंतर पा गेन, हाँ, अइसे कर लगो। अब आवत हे, आवत हे, जंगल में एक जगह देखिस, अइस हाड़ा मन छरियाय रहय बड़ अकन। तो वो हाड़ा जोड़े वाला कथे या, महाराज मन सिखोय ते सही हरे त नोहे रे, हैं? ये सिखोय ते सही हरे त नोहे। चल तो सैंपल देख लेथन इही कर, है ना? अउ उही कर सैंपल देख लेथन कहिके मंतर ल मारे के चालू कर, जइसे मंतर ल मारिस तहाँ पूरा वो हाड़ा, पूरा ढांचा बन गे गा। हाँ, सब्बो हे आके जुड़ गे। मंतर एकदम सही हे। दूसरा वाला कथे, ते तोर ल देख डारे सैंपल, त महूँ मोर ल देख लेथों ना, सैंपल सही हे धुन नइ हे। दूसरा वाला घलो सैंपल देखिस, मंतर मारिस, जइसे मंतर मारिस, तहन पूरा शरीर में खून, मांस, चमड़ी, पूरा सब तंदुरुस्त हो गे, वो एकदम, हाँ, ताजा। अब दूनों झन मारे के बाद में कहाथे, दूनों झन कहाथे, तोर ल मत देख सैंपल जी, कहाथे ओला। तीसरा वाला कहा, तोर ल सैंपल मत देख, काबर? तुमन सैंपल देख डारे हो, त मैं सैंपल नहीं देखूं जी। त एला देख ना जी, ये का हरे तेला देख ना, कहिके वो कहाथे, वाह नहीं। तुमन अपन मंत्र के सैंपल देख डारेव, अपन ज्ञान के सैंपल देख डारेव, तब महूँ मोर ज्ञान के सैंपल देखहूँ कि तहूँ संजीवनी मंत्र पढ़े के चालू करिस। जइसे संजीवनी मंत्र पढ़थे अउ जइसे ओमे जीव प्रदान होथे, वो साँह ले उठिस, हाँ कहिके उठिस, सब तीनों झन ला झपटा मार के खा दिस। तीनों झन ला झपटा मार के खा दिस ओहा। काबर? वो तो शेर हरे ना। तो मोर कहे के भावार्थ हे, ज्ञान के सदुपयोग होथे, वो ज्ञान के कीमत हे, वो गुण के कीमत हे, अउ जे गुण के सदुपयोग नहीं होय, दुरुपयोग होथे, वो गुण में गिनती नहीं आय, वो अवगुण में गिनती आ जाथे। अइसे संसार के निर्माण भी होहे, कहीं वेद इतिहास पुराना, विधि प्रपंच गुण अवगुण साना। अउ नारद महाराज जो हे देखत हे काकर, माँ भगवती दाई पार्वती के गुण देखत हे, कथे, महाराज, आपके पुत्री तो सकल गुण के खान हे, नाम उमा अंबिका भवानी, सब लक्षण संपन्न कुमारी की, सब लक्षण से संपन्न। देखो, दाई मन अगर सब लक्षण से संपन्न हो जाए, तो फिर जीवन संसार सुधर जथे भैया, घर सुधर जथे। देखो, मैं तो यहाँ तक में दाई मन ला प्राथमिकता देथों कि घर ला बनाथो तो दाईच मन बनाथो, अउ बिगाड़थो तो घलो दाईच मन बिगाड़थो कहि देथों। हाँ। भले दाई मन नाराज करे, बहुत बड़े कड़ी एकर हाथ में हे, बहुत बड़े कड़ी। अगर सकल गुण खान संपन्न हो जाए वो दाई, वो घर ला अतका, कहीं वो घर जो हे ना, वो जे घर यहाँ ससुराल जाही, वो घर ह कहूँ एकदम भटंगर भी रही, तो दाई जो हे संवार के रख देथे। अतका ताकत हे, अतना पावर हे। अगर सही संपन्न गुण हो तब, अउ गुण नहीं हे, अवगुण भरे हे, तो अच्छा घर ला जाए के बाद भी बर्बाद कर देथे। ये ताकत हे ओकर में। मानस में एक ठो प्रसंग आथे दाई हो, कहे गे हे कि दाई मन, अभी आप ला कहत रहेंव ना कि दू कुल ला तारथे, कि एक ठक बात मोर मन में अउ सुरता आ जाथे, काबर दाई भगवती के चर्चा होवत हे, त एक ठक बात अउ चर्चा में आ जाथे। आप नाम सुने होहू त्रिजटा, त्रिजटा। लंका में रहिस त्रिजटा गा। हाँ, काबर त्रिजटा नाम रहिस ओकर, जानथव? फोकटे फोकट नाव नहीं धराय हो, है ना? फोकटे फोकट नाव नहीं धराय, ओकर नाव त्रिजटा एकर सेती रहिसे कि तुमन बेनी बनाथव तेला पहिली देखव त भला, के भाग के बेनी बने हे, के भाग के बेनी हे? तीन भाग बना के बेनी बनाए जाथे, तीन जटा, त्रिजटा। सब दाई मन त्रिजटा के काम करथे, जेकर आजकल भले फैशन के जमाना हे, बदल गे हे, ओला नहीं कहि सकंव। नहीं, पुराना दाई मन ह तीन भाग करके बेनी बनाए, अउ तीनों भाग के बहुत बड़े महत्व हे मानस में। एक पक्ष जो हे मोक्ष के देने वाला हे, एक ठन ल भक्ति कहे हे, तीन ठक जटा, एक ठन ल भक्ति कहे हे, एक ठन ल शक्ति कहे गे हे, अउ एक ठन ल मुक्ति कहे गे हे। देखो, तुमन नी सुने रहे हो नाव ला, मैं बता देत हूँ। तुहन तीन ठक जटा के नाम हे, एक ठक के भक्ति नाम, एक ठक के शक्ति नाम अउ एक ठक के मुक्ति नाम। शक्ति, भक्ति अउ मुक्ति, तीनों जटा के नाम हे। एक जटा के भक्ति, एक के शक्ति अउ एक के मुक्ति। तीनों जटा ला जोड़े के बाद होथे त्रिजटा। देखो, शक्ति कोन पक्ष के? शक्ति ससुरा पक्ष के, भक्ति मइके पक्ष के अउ मुक्ति ह पितृ पक्ष के। तीन पक्ष के तीन जटा बनाए जाथे। अउ सब दाई मन तीन तीन भाग करके जटा बनाथो। ये तीन जटा के महत्व, एक गुण के जब बात आवत हे, तब ये चर्चा में आगे बात, तेकर से कहि देथों बात ला। ये त्रिजटा के बहुत महत्व हे, तीन जटा के बहुत महत्व हे। दाई मन के पास शक्ति भी हे, भक्ति भी हे अउ मुक्ति भी हे। दाई मन चाहे तो मुक्ति प्रदान कर सकथे, दाई मन चाहे तो शक्ति अर्जित कर सकथे, दाई मन चाहे तो भक्ति अर्जित कर सकथे, तीनों चीज अर्जित कर सकथे। अउ जेकर जीवन में तीनों चीज अर्जित हो गे, फिर ओकर जीवन फिर के बाते का हे, वो कहाँ कहाँ में हे, है ना? बहुत सुंदर जीवन बन जथे। तो आवन, एक भजन गावन, पुनः चर्चा करे के प्रयास करबो। बोल सियापति रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। वा रे मोर तन के मैना, इहाँ तोला के दिन रहना। वा रे मोर तन के मैना, इहाँ तोला के दिन रहना। हरि भजन म मिलही तोला चैना, मिलही चैना, हे गा ले सिया राम, हाय रे मोर मैना, मिलही चैना, हे लगा ले सिया राम, हाय रे मोर मैना। वा रे मोर तन के मैना, इहाँ तोला के दिन रहना। वा रे मोर तन के मैना, इहाँ तोला के दिन रहना। हरि भजन म मिलही तोला चैना, मिलही चैना। लगा ले सिया राम, हाय रे मोर मैना, मिलही चैना। लगा ले सिया राम, हाय रे मोर मैना। आए हस के दिन बर अउ अब चले जाबे रे, आए हस के दिन बर अउ अब चले जाबे रे, मया के दलदल मा तैं फंस जाबे रे, मया के दलदल मा तैं फंस जाबे रे। लगे रही आना जाना, माया मा झन भुलाना, लगे रही आना जाना, माया मा झन भुलाना, हरि नाम के तरिया मा नहाना, तैं नहाना। लगा ले सिया राम, हाय रे मोर मैना, तैं नहाना। लगा ले सिया राम, हाय रे मोर मैना। वा रे मोर तन के मैना, इहाँ तोला के दिन रहना। वा रे मोर तन के मैना, इहाँ तोला के दिन रहना। हरि भजन मा मिलही चैना, मिलही चैना। लगा ले सिया राम, हाय रे मोर मैना, मिलही चैना। लगा ले सिया राम, हाय रे मोर मैना। माया मोह लालच डारे तोर बड़ बैरी ए, माया मोह लालच डारे तोर बड़ बैरी ए। ए दुनिया हा संगवारी माटी के गैरी ए, ए दुनिया हा संगवारी माटी के गैरी ए। एला तैं झन मताना, माया मा झन भुलाना, एला तैं झन मताना, माया मा झन भुलाना, हरि नाम के तरिया मा नहाना, तैं नहाना। लगा ले सिया राम, हाय रे मोर मैना, तैं नहाना। लगा ले सिया राम, हाय रे मोर मैना। वा रे मोर पंड़की मैना, इहाँ तोला के दिन रहना। वा रे मोर तन के मैना, इहाँ तोला के दिन रहना। हरि भजन मा मिलही तोला चैना, मिलही चैना। लगा ले सिया राम, हाय रे मोर मैना, मिलही चैना। लगा ले सिया राम, हाय रे मोर मैना, हाय रे मोर मैना, हाय रे मोर मैना, हाय रे मोर, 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 हाय रे मोर मैना। सियावर राम चंद्र शंकर हरि ओम। सब लक्षण संपन्न कुमारी, अउ होइहैं संतत पिया ही प्यारी। देखा, नारद महाराज जो हे माँ भगवती के लक्षण के बारे में चर्चा करत हे कि कैसे होही। सब लक्षण संपन्न कुमारी होइहैं संतत पिया ही प्यारी। देखो, सब लक्षण से संपन्न, है ना? सुलक्षणी बहुत सुंदर होइहैं संतत पिया ही प्यारी। संत महात्मा मन के प्रिय और पति के घलो प्रिय। देखो, जय दाई मन पति के प्रिय हो जाए, समाज के प्रिय हो जाए, वो दाई की बात ही क्या है, है ना? कतेक सुंदर। देखो, नाम सिर्फ गुण के चलथे। मानव तेरा गुण बड़ा, मान से न आवय काम, हाड़ न होवय आवरन, तच्चुआ न बाजे बाजे के। भले फूले हन दाई हो, हम अइसे हन कहिके, है ना, पर कोई चीज साथ देने वाला नहीं, सिर्फ गुण, सिर्फ गुण ही रह जथे संसार में, नाम ही रह जथे, है ना। अगर सोचन ना, तो हमर से तो अच्छा वो बोकरा के शरीर अच्छा है, है ना। पर बाबा संत साहेब तुलसीदास जी महाराज मानस में नर समान कौनो नहीं देही लिख दे हे, मनखे समान संसार में कौनो देह नहीं कहि दिस, है ना। त एक कहि दिस ते बात ला हमन हा सत्य करना चाहन तब तो ठीक है ना भाई। मानस ला हमर जीवन में उतार के सत्य में प्रदर्शित करन कि मानस के बात सत्य है, त कहाँ करथन उसला, है ना। मैं तो सोचता हूँ, तेकरे से कथों कभू कभू कि वो बोकरा के शरीर अच्छा है हमर मन के शरीर से, काबर ओकर देख ले, है ना। मांस ल घलो खा डरेन, चमड़ी बाजा बाजथे, तोर का काम आही, है ना? तोर का काम आही, तेला तो बता, कुछ काम आने वाला नहीं है। बस मर जाए के बाद लेगोच लेगो ये, है ना? तेकरे सेती संत मन कहिस कि मानव तेरा गुण बड़ा, है ना? गुण ही, नाम ही अमर होथे। मानस में चर्चा होवत हे, नारद महाराज कथे कि तोर तो लड़की जो है, बेटी जो है, सुपुत्री जो है, है ना, सब लक्षण संपन्न कुमारी, कि सब लक्षण में संपन्न है। होइहैं संतत पियहि पियारी, संत महात्मा मन के प्रिय और पति के प्यारी। देखो, प्रिया प्यारी, है ना। देखो, ये बहुत बड़े बात है। पति के प्रेम, पति प्रिय हो जाए, तब तो फिर वो नारी जीवन के बात आ जाथे ना तनी जी। नारी जीवन में कैसन काम है, का चरित्र है, सब चर्चा हो जाथे। वही नारी पति प्रिय होथे, जेकर जीवन में कहना चाही कि जो नारी मन के चरित्र है, वो चरित्र जब धारणा में आ जाथे, जीवन में आ जाथे, तब पति प्यारी होथे, पति प्यारी, है ना। होइहैं संतत पियहि पियारी, है ना। देखो, पति के सदा प्यारी कब रथे? जब वो नारी में वो गुण रथे, वो गुण, नारी के गुण के बारे में चर्चा होय, नारी मन ला कैसे रहना चाहिए के है, मानस में दे है। एक ही धर्म एक व्रत नेमा, काय वचन मन पति पद प्रेमा। देखो तो, है ना, काय वचन, एक ही धर्म एक व्रत नेमा, काय वचन मन पति पद प्रेमा। देखावटी मुँह म गोठिया के प्रेम नहीं होय प्रेम हा, है ना। आजकल उसने प्रेम चलथे, मुँह म देखावटी गोठिया दे, सुंदर सुंदर प्रेम होगे, मानस में उसने नहीं दे हे, मानस में वैसन बात नहीं लिखे हे। एक ही धर्म एक व्रत नेमा, काय वचन मन पति पद प्रेमा। काय के मतलब होथे शरीर, वचन के मतलब आजकल गोठियाथन तिसने घलो होथे प्रेम, है ना। तो गोठियाच के प्रेम नहीं, शरीर से प्रेम होना चाहिए। देखो, शरीर से प्रेम, है ना। काबर ये संसार में स्त्री और पुरुष जो है ना, एक गाड़ी के दू ठक चक्का है, एक ठक पहिया टूट गे त फिर होगे बेड़ा पार ओकर, है ना। तेकर सेती एला बहुत ज्यादा विशेष रूप से महत्व दे गे हे, है ना। और हमर भारत के नारी मन में वो ताकत है, वो शक्ति है। दूसरा विदेश के नारी मन में ऐसना गुण नहीं है, जैसने गुण हमें मानस में लिखा है। ये हमर भारत के नारी मन के बात है। देखो, अमेरिका में कोनो नारी मन ला इसने कहे तो मुश्किल हो जाही ना। लंका के नारी ल जानथव नहीं, लंका के नारी ला दो चार झन बने रही, तन सुर्पनखा ल घलो जानथव नहीं जानो, हैं? ऐसन बात नहीं। ये हमर भारत देश के, महान भारत के ताकत है, पावर है। जिहाँ संत महात्मा मन के जन्म होइस, तेकर सब ताकत ये है, जेकर से सुंदर सुंदर नारी, सुंदर सुंदर नारी, सुंदर सुंदर पुरुष पैदा होथे। माने मन से सुंदर, ऊपर से रूप रंग से सुंदर वाला बात नहीं कहा। रूप रंग तो भगवान के देन हरे, वो सब सुंदर है, है ना। जेला जैसन बना दिस भगवान, वो सब सुंदर है, है ना। गुण के पूजा होथे, गुण के पूजा। अष्टावक्र महाराज आठ जगह टेढ़ा रहिस शरीर ह, है ना, आठ जगह टेढ़ा, हाँ। पर कितना गुण रहिस, ये सब गुण के चर्चा होथे। आज भगवान नारद महाराज जो है, हिमांचल महाराज के यहाँ चर्चा होवत हे, कथे कि महाराज, होइहैं पूज्य सकल जग माही, एहि सेवत कुछ दुर्लभ नाही। कहि दिस ये भगवती पार्वती जो है, सती जो है, है ना, उमा जो है, पूरा संसार में पूजनीय होही महाराज, कि पूरा संसार में यहि सेवत कछु दुर्लभ नाही। एकर सेवा करे से, एकर पूजा करे से, एकर साधना करे से संसार में ऐसे कौन से ऐसे चीज हे जे दुर्लभ चीज हे, सुलभ हो जाही कहि दिस, कोई चीज दुर्लभ नहीं हे। और आज भी देखव आप, शक्ति में वो ताकत हे, शक्ति के उपासना करे में, शक्ति के पूजा करे में, जीवन में अपन आत्मा में शक्ति ला लाए से, शरीर में शक्ति लाए से सब चीज जो हे, सब चीज सुलभ हो जाथे, सब चीज प्राप्त हो जाथे। यहि कर नाम सुमरि संसारा। आखिरी में नारद महाराज कथे कि महाराज, एकर नाम ला स्मरण करके देखव, दाई मन के लिए विशेष बात, एकर नाम ला स्मरण करके त्रिय चढ़ही पतिव्रत अहि धारा कहि दिस। देखव, दाई मन ह भगवती उमा के जीवन चरित्र ला अपन जीवन में धारण कर ले, ओकर नाम ला स्मरण कर ले, तो आप ला पतिव्रता धर्म में चले बर सहज, बड़ा सहज, बड़ा सरल हो जाही। जैसे मानस में दू पात्र ला दे हे, एक सीता ला घलो इही बात किहिस कि सीता, ये तो पतिव्रता धर्म जो बखान करत हंव, तोर बर नोहे बेटी, कहि दिस। हाँ, माँ अनुसुईया कहिस, तोर बर नोहे बेटी, है ना। ये तो पूरा संसार के, कहूँ कथा संसार हित, कहूँ कथा संसार हित, कहिथे संसार के हित होय बर, संसार के कल्याण होय बर पतिव्रता धर्म के कथा कहत हंव बेटी, तोला नहीं समझात हंव, कहि दिस। देख, हाँ, अउ कथा पढ़इया मन उही का कहि देथे, है ना। सीता ल बतावत हे, सीता ल बताए के जरूरत नहीं, सीता सबो ल जानत रहिस, पर माता अनुसुईया जो हे एक सीता ला माध्यम बना करके पतिव्रता धर्म के जो बखान करथे, वो संसार के कल्याण के निमित्त ये कथा कहे कथे, है ना। तो आज वही बात नारद महाराज कहि दिस कि यहि कर नाम सुमरि संसारा, त्रिय चढ़हि पतिव्रत अहि धारा। जतेक भी माता हे, दाई जो हे, माँ भगवती के जीवन ला अपन जीवन में उतार लेना, ओकर नाम ला स्मरण कर लेना। नाम स्मरण करे के मतलब वही बात होथे दाई हो, जय माँ भगवती पार्वती, ऐसे कहि देत हन, नाम स्मरण कर डारेन, अइसन बात नोहे, है ना। नाम स्मरण करना, नाम याद करना, मतलब ओकर जीवन के चरित्र ला याद करना, ओकर जीवन में जो चर्चा घटे ओला याद करना। रामायण तो देख, राम कथा सुने ला, राम भर कहि देन, अतकीच बात हे। देखो, ये कथा के बहुत बड़े महत्व हे, बहुत बड़े कीमत हे। कथा ला जीवन में उतारे के कथा हे, कथा हा। बस सुन भर के, एक कान ले सुन के एक कान डहर बोहाए के कथा नोहे, जीवन में धारण करे के कथा हे, है ना। राम कथा, रामचरित्र, ओकरे से चरित्र लिखे हे ना, रामचरित हे, है ना? रचित नोहे, रचना नोहे, ये चरित होहे तौन कथा हे, जो होहे तौन कथा हरे, एला अपन जीवन में उतारे के कथा हे। भागवत पुराण कथा तो बहुत अकन कथा होथे हमरा इतिहास में, है ना। भागवत पुराण कथा ला सुन के आनंद विभोर हो जाए के कथा हे। देखो, भागवत कथा हा मुक्ति प्राप्त भी हो जाथे, भागवत कथा में मुक्त हो जाथे जीव जो हे, पर वो भागवत के कथा ला जीवन में नहीं उतार सकत हे, बहुत विस्फोटक हे वो कथा हा। अउ ये कथा रामचरित्र मानस के जो कथा हे, वो जीवन में उतारे के कथा हे, कथा हा। देखो, तेकर सेती एकर नाम रामचरित्र मानस। लेकिन मानस के मतलब होथे हृदय, मन, मन में उतारना हे, जीवन में उतारना हे, अउ जीवन में जे उतार डरिस हे रामचरित्र मानस ला ना, वही व्यक्ति हा नर समान कौनो नहीं देही। जो बात हे मानस में लिखे हे, वो बात ला सत्य साबित कर सकथे, अन्यथा सत्य साबित नहीं हो सके। हाँ। लिख दे हे बाबा संत साहेब तुलसीदास जी महाराज कि नर समान कौनो नहीं देही, जीव चराचर जांचत एही बात लिखे हे। पर ये बात ला अगर हमला साबित करना हे, सत्य साबित करना हे, तो रामचरित्र मानस ला अपन जीवन में उतार करके अगर चलन, तो तब वो जो लेख हे वो सत्य साबित होही, वरना सत्य साबित नहीं हो सके। आवन देखो, उद्घोषक महोदय से मैं निवेदन चाहूँ, ये पहली मंच हे हमर, तीन मंच अउ बचे हे, है ना? अब कतका बेर होही ते लगते सोच लेते हैं, ओकर बाद जतका बेर रगड़े होही रगड़ ले, हमला फरक घलो नहीं पड़े। हमन ला कहते हैं, दिन के मुहूर्त ले बैठा देवे, त हमर भजन सिराए ना, हमर व्याख्यान सिराए। तो आवन, एक भजन गावन, आगे चर्चा नहीं, नहीं, दो भजन। तो आवन, एक भजन गावन, ओकर बाद पुनः चर्चा, फिर ओकर बाद एक भजन, ओकर बाद आपसे विदाई प्राप्त करबो। बोल सियापति रामचंद्र की जय। Hello, hello. आज आप और हम सब पावन भूमि भारत के दक्षिण कौशल प्रांत छत्तीसगढ़, और ऐसे छत्तीसगढ़ जिसके पावन माटी में हम सब जन्मे हैं और हम सब के बीच ऐसे ही अद्वितीय और अद्भुत पुरुष, लोक साहित्य के प्रणेता, लोक संस्कृति के अद्भुत धरोहर और लोकगीत के अमूल्य रत्न स्वर्गीय लक्ष्मण मस्तुरिया जी, जिनका देहावसान इसी वर्ष हो गया, और उनका एक पावन प्यारा सा छत्तीसगढ़ी लोक भजन, जो माँ छत्तीसगढ़ महतारी को सादर समर्पित है। आइए, इस भजन के माध्यम से हम ऐसे हमारे लोक साहित्य के पावन पुरोधा लक्ष्मण मस्तुरिया जी को सादर हम सब श्रद्धांजलि अर्पित करते हैं उनके पावन गीत के माध्यम से। मैं छत्तीसगढ़िया आंव ना। भारत माता के रतन बेटा बढ़िया आंव ना। मैं छत्तीसगढ़िया आंव ना, मैं छत्तीसगढ़िया आंव ना। भारत माता के रतन बेटा बढ़िया आंव ना। मैं छत्तीसगढ़िया आंव ना, मैं छत्तीसगढ़िया आंव रे। सोना उगाथंव, माटी खाथंव, मान ल देके हाँसी पाथंव। खेत खार संग मोर मितानी, घाम मयारू हितवा पानी। मोर इही जिनगानी में लहरिया आंव ना। किसन के बड़े भैया हलधरिया आंव ना। मैं छत्तीसगढ़िया आंव ना, मैं छत्तीसगढ़िया आंव रे। भारत माता के रतन बेटा बढ़िया आंव ना। मैं छत्तीसगढ़िया आंव ना, मैं छत्तीसगढ़िया आंव रे। देख मया के भारत बेटा, दाई ददा मोर राम सीता। दया मया मोर परवछानी, पर के सेवा मोर हितानी। घाम पानी सहवैया मैं नांगरिहा आंव ना। किसन के बड़े भैया हलधरिहा आंव ना। मैं छत्तीसगढ़िया आंव ना, मैं छत्तीसगढ़िया आंव ना। भारत माता के रतन बेटा बढ़िया आंव ना। मैं छत्तीसगढ़िया आंव ना, मैं छत्तीसगढ़िया आंव ना। ढेरा आंटत उमर पहागे, सुनत गारी कान पिरागे। खटिया देखत आँखी आगे, भूसा के भुर्री गुंगुआगे। झन कह मोला लेड़गा डोमी करिहा आंव ना। भारत माता के रतन बेटा बढ़िया आंव ना। मैं छत्तीसगढ़िया आंव ना, मैं छत्तीसगढ़िया आंव ना। भारत माता के रतन बेटा बढ़िया आंव ना। मैं छत्तीसगढ़िया आंव ना, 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 मैं छत्तीसगढ़िया आंव ना। सियावर रामचंद्र शंकर कर हरि ओम। तो आवन, गुण के चर्चा करिस नारद महाराज, जो है दू चार ठक अवगुण के घलो चर्चा होय हे मारस में, है ना? एला ऐसे ऐसे पति मिलही, जे अगुण अमान मातु पितु हीना, है ना? उदासीन सब संशय हीना कहि दिस। जेकर देखो, चर्चा तो बड़ा सुंदर होइस, ये चर्चा बहुत विस्तृत चर्चा है। भगवान ला कोनो ज्ञान से, गुण से जाने नहीं जा सके। परमात्मा ला अगर जानना है तो प्रेम से परमात्मा जाने जा सकथे, भक्ति से परमात्मा जाने जा सकथे। मानस में लिख दिस कि अइसन पति एला प्राप्त होही, जोगी जटिल अकामन नगन अमंगल भेष अस स्वामी अहि कह मिलही परिहस्त जिमि रेख कहि दिस, है ना। अइसन टाइप के चर्चा, ये चर्चा बहुत गहरा चर्चा है। लीलावती जल भी चुके है और हमू मन ला समय के अभाव है। तीन मंच अभी अउ दे के है, एकर सेती आपसे विदाई प्राप्त करबो। आवन एक ठन पावन भजन, भजन के पश्चात आपसे विदा प्राप्त करबो। बोल सियापति रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। जाग उठिस हे जनता अब तो, चले नहीं अन्याय। दाई माई लइका सियान, उमड़िस पूरा गाँव। ओ, ओ, झुमर झुमर के, झुमर झुमर के गाबो रे संगी, भाग हमर अब जागत हे। आज के सुघर बेला म जम्मो देवता मन के सुवागत हे। आज के सुघर बेला म जम्मो देवता मन के सुवागत हे। झुमर झुमर के, झुमर झुमर के गाबो रे संगी, भाग हमर अब जागत हे। आज के सुघर बेला म जम्मो देवता मन के सुवागत हे। आज के सुघर बेला म जम्मो देवता मन के सुवागत हे। झुमर झुमर के। रामायण गंगा के धारा, आके डुबकी लगा लव गा। चोला के उद्धार करे बर जुलमिल सबो ला लव गा। ला, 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 ला। रामायण गंगा के धारा, आके डुबकी लगा लव गा। चोला के उद्धार करे बर जुलमिल सबो नहा लव गा। ऋषि मुनि के बानी, राम के अमर कहानी, ऋषि मुनि के बानी, राम के अमर कहानी। ये तुलसी के अमृत पानी हमला गजब सुहावत हे। आज के सुघर बेरा म जम्मो देवता मन के सुवागत हे। आज के सुघर बेरा म जम्मो देवता मन के सुवागत हे। झुमर झुमर के। एदे जोर लेहू हो मया, जोर लेहू पहुना, माई पहुना दया मया जोर लेहू। ओ एदे जोर लेहू हो मया, जोर लेहू पहुना, माई पहुना दया मया जोर लेहू। ओ एदे जोर लेहू हो मया, जोर लेहू पहुना, माई पहुना दया मया जोर लेहू। सपना संजोए छत्तीसगढ़ के। सपना संजोए छत्तीसगढ़ के, हमू देखत हन आगे अटारी चढ़ के, जी मया जोर लेहू। हमू देखत हन आगे अटारी चढ़ के, जी मया जोर लेहू। हे जोर लेहू हो मया, जोर लेहू पहुना, माई पहुना दया मया जोर लेहू। ओ जोर लेहू हो मया, जोर लेहू पहुना, माई पहुना दया मया जोर लेहू। आयेन मयारू तुंहरे अंगना मा। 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 हम धन हो गेन पहुना हो, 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 हो। हम धन हो गेन पहुना तुंहरे अंगना हो मया जोर लेहू। हम धन हो गेन पहुना तुंहरे अंगना जी मया जोर लेहू। हे जोर लेहू हो मया, जोर लेहू पहुना, माई पहुना दया मया जोर लेहू। ओ जोर लेहू हो मया, जोर लेहू पहुना, माई पहुना दया मया जोर लेहू। ओ माई पहुना दया मया जोर लेहू। ओ माई पहुना दया मया जोर लेहू। ओ माई पहुना दया मया जोर लेहू। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। हेलो, एक जोरदार ताली बजा देंगे हमारे इन राम भक्तों के सम्मान में, जिन्होंने अपनी बहुमूल्य समय देकर हम सबको